भगत के वश में है भगवान। भगवान का हुक्म हुआ, क्योंकि कोई आदमी आपरी जयकारो लगार हाजरी देवे, कोई ताली बजार हाजरी देवे, और अंकल जी रे मन में आई तो नाचर हाजरी लगा दी। ये नाचणो कोई बुरी बात नहीं है, लोग शादी ब्याह में तो नाचां ना। हाँ जी, हाँ, नाचणो कोई बुरी बात नहीं, फौजी साहब आराम से नाच सकते हैं। बड़े लोगों ने लिखा है, सोने को रगड़ने से कीमत कम नहीं होती और जागरण में नाचने से, जयकारा लगाने से और ताली बजाने से इज्जत कम नहीं होती। हाँ, अरे ब्याव बंदोली में तो नाचां 2-2 बजे तक, 3-3 बजे तक डीजे बाजे। हाँ, बेटा रे ब्याव में नाचां ना रात्रि 3-3 बजे। आज तो भगवान का भजन चल रिया है, बंदोली में नाचां रात्रि 2-2 बजे गाणा चले, ढक्कन खोल दे। केड़ा केड़ा गाणा तो ही नाचां। ये तो भगवान का भजन है, नाचणो कोई बुरी बात। मीराबाई पूरे जीवन भर, हाँ जी, हाँ जी, ये भगवान का दरबार है साहब। भगवान के दरबार में सब लोगों का खाता, और जैसी ज्यां की चाकरी वैसा ही फल। भगवान के लिए सब छूट है। भगवान कोई शास्त्र में नहीं लिख्यो कि आप जयकारा मत लगाओ, ताली मत बताओ, मत नाचो। मीराबाई लिखे, हे प्रभु, ये आपका दरबार है। पूरी जिंदगी मीराबाई मेड़ता रा मिंदर में भगवान ने याद करिया नाचता नाचता। मीराबाई राठौड़ घराना में जन्म लियो, दूदाजी री पोती, रतन सिंह जी मेड़तिया की बेटी, आपरो जीवन भगवान के अर्पण कर दियो। आज दुनिया जाणे मेड़तो कीरो, मीराबाई रो। विदेशों तक मेड़तो कीरो, मीराबाई रो। देखो भजन करिया तो आज मेरो नाम चले। ये मेड़ता बाई, मेड़ता की बाई मीरा, धरती पर नाम अमर कर दिया। मीराबाई लिख्यो, पहलो दुखड़ो है दुनिया में, म्हारी गौ माता दुख पावे। आ दुखी है गौ माता, जब आपां ने एक शाम गौ माता के नाम जागरण राखणो पड़ रियो है। बाकी बूढ़ा बुजुर्ग लोग बैठा है अपणे दादाजी री उम्र का, आने पूछो, आज हूं 20 साल पहली एड़ो पर्दो लगार कदी जागरण होती गांव में? आज तक कोनी वी। 15 साल पहली कोई गांव में ऐसा पर्दा लगा के एक शाम गौ माता के नाम जागरण नहीं हुई थी। क्यों? कि घर घर में गाय। आज गाय घर छोड़ दिया, गाय आ गई गौशाला में, और थोड़ी गाय आ गई ऑन the road. जणे मजबूरी में आपां ने एक शाम गौ माता के नाम जागरण राखणो पड़ रियो है। बस सिर्फ आ तो कोनी कियो एक शाम भैंस माता के नाम जागरण राखे, एक शाम नंदी बाबा के नाम, आ तो कोनी राखी एक शाम पाडा बाबा के नाम। भाई राख सको ना, वो ही तो जानवर है, भैंस भी तो दूध देवे, हैं? 70,000 रुपये लागे भैंस को, 70,000। आज तक हिंदुस्तान में जागरण नहीं हुई एक शाम भैंस माता के नाम। क्यों? कि भैंस ने माता कोनी कहवे, गौ ने माता कहवे। 33 करोड़ देवता गौ माता में निवास करे, यह है मेरी गौ माता। यदि गायां नहीं बची तो आने वाले 15 या 20 सालों के बाद में साहब, फौजी साहब, ऐसा समय आने वाला है, गाय केवल पोस्टरों में मिलेगी, पोस्टरों में। दीवार पर चिपके हुए पोस्टर होंगे, उस पर गाय की तस्वीर होगी और पोता पूछेला, दादाजी गाय? बोले, बेटा दिसीजे काऊ। बस मुझे केवल आपका सपोर्ट चाहिए, उसी गौ माता के लिए मैं बोल रहा हूं साहब। क्या हुआ? थाने कांई अड़ाव करे? अच्छा, दूजी बुकिंग लियोड़ी है, ले जाओ, ओए ले जाओ, ओए ले जाओ, कम पड़े तो यही ले जाओ, मैं तो यहीं गा लिया हूँ। और कांई री बुकिंग है? डांसर चाहिए, डांसर है, कोई बुकिंग लियोड़ी है तो। हाँ, रोटी जिमाता होती चार जणा बैठा है, यही तैयार है। 3 घंटा हो गया, पाछा भूखा वियोड़ा। ले जाओ ने प्रजापता के घरे पाछा। ओ मिर्चा रो कूटो और कांई जीमो रे? के क्यों नरेगा में आयोड़ा है? क्यों मैं कोई नरेगा रो मेट हूं के? दूजो दुखड़ो है दुनिया में, लोग बेटी ने बेच धन खावे। अरे बेटी रा जो नर पैसा लेवे सीधो नरक में। साहब, कन्या और गाय बराबर बताई शास्त्रों में। जिस घर में कन्या को मान सम्मान वे, जिस घर में गाय को मान सम्मान वे, उस घर में हमेशा लक्ष्मी। इसलिए महात्मा लोगों ने लिखा है, कांई बात भी है? हाँ, हाँ, यार, मैं समझ, सुनो, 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 सुनो। इनके सुनने में मिस्टेक होगी। मैंने कहा जिस घर में गाय माता का सम्मान होता है, कन्या का सम्मान होता है, आपने थोड़ा अपोजिट बोल दिया, कोई दिक्कत नहीं। जिस घर में गाय का सम्मान होता है उस घर में लक्ष्मी आती है, और जहां गाय का अपमान होता है वहां लक्ष्मी जाती है। हाँ, आप थोड़ी या कहीं जंक्शन माथे खड़ा तो गाड़ी पटरी है, यहाँ पकड़ ली। फौजी साहब है, फौजी साहब है आप। तीजो दुखड़ो है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे। देखो समय आयो है, 45-45, 50-50 साल का डोकरा और डीजो बाजो और मैं ही परणीजूं। अरे डेण है, थू परणीजी, थारा दांत तो सफाखाना में पड़िया है, दांत पड़ियोड़ा और मैं ही परणीजूं, बोलो तर। अब 45-50 साल को बाबो ही कहे, झलक दिखला जा। अब थू डेण 45 साल को परणीजी, नवड़ा रो कांई ढंग वे ही। तीजो दुखड़ो है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे, अर बूढ़ा रे माथा माथे बांधे सेवरा, लोगां ने हंसावे। धरती पर ऐसो अत्याचार हो रियो है। मीराबाई लिखे, चौथो दुखड़ो है दुनिया में, आ धरती माता दुख पावे। अरे घणा पापियां रो भार म्हासूं अब सह्यो कोनी। आ धरती माता भी परेशान हो री है साहब। तब भगवान हाळी बणने वास्ते आ गया, तिलोकी रो तीन नाथ जाट के रह गयो हाळी। बहुत बहुत धन्यवाद। ये चीजां बार बार मैं क्यों कह रियो हूँ कि ये चीजां थाने गूगल माथे नी मिलेला। भजन चाहो जेड़ा गूगल माथूं सर्च कर लियो, कपड़ो चाहो जेड़ो गूगल माथूं मंगा लियो, लिखतरा चाहो जेड़ा ऑनलाइन मंगा लो, लेकिन चाहो जेड़ो ज्ञान ऑनलाइन कोनी मिले। ज्ञान बड़ा झीणा, कबीर साहब ने लिखा, कबीर ज्ञान अटपटा, झटपट लखे ना कोई। अर जे कोई झटपट लखे, बांरी खटपट रेवे ना कोई। और ज्ञान मैं क्यों दे रियो हूँ, धीरे धीरे दे रियो हूँ। एक हाथे तो ज्ञान मंठा उल्टे वही कई जणा रे, कांई हरू यो बकवास करणो, भजन गावे के नहीं। कई लारे बैठा बैठा गुद्दी कुचरे, समझ में नहीं आ रियो, कांई बोल रियो। आजकल लोग गूगल पे चलने वाली दुनिया हो गई है। पूरी दुनिया गूगल माथे चाले। रस्तो चाहिए तो गूगल माथे, कपड़ो चाहिए तो ऑनलाइन, पढ़ाई चाहिए तो ऑनलाइन पढ़िया ना। अबार देखियो मैं रिजल्ट हिंदी में 100 मूं 101। हमारे ठाला भूला, शर्म नहीं आई तने? 100 मूं 101 देवता ने। किस स्कूल को मास्टर है तू? हिंदी में 100 मूं 101, बिन पूछे थारे कने आया। वो तो सप्लीमेंट्री लागो है। ये है ऑनलाइन का नजारा। मैं तो इसके खिलाफ हूं। दुनिया चाहे पक्ष में होगी, ओम डिगेणा खिलाफ है। क्योंकि अभी नागौर जिले में गांव है, आपके नागौर जिले में इनाणा गांव, वहां 18 साल से कम उम्र के बच्चों को मोबाइल यूज नहीं होने दिया जाता। हर गांव की एकता है, पूरे गांव की एकता इनाणा गांव की। बच्चों के पास मोबाइल यूज नहीं दिया जाता। यदि बच्चों को संस्कार सिखाना है तो प्लीज मोबाइल से थोड़ा हटाएं। बच्चों में संस्कार घर वाला दे आप। कई बच्चा यार बैठा, लगभग 100-500 बच्चा बैठा वेला, एक भी बच्चा ने खड़ो कर मंच माथे लियाओ और वीने कह दो सुंदरकांड में चौपाई कती है, माइक में बोलणो। एक भी बच्चो बोल दे, नूंदड़ा गांव में इतना लोग बैठा हो, एक भी टाबरियो आ रहा तो कह दे सुंदरकांड में चौपाई कती है, मैं उसका जिंदगी भर गुलाम रहूंगा, पोटा नाखण रह जाऊं हाळी। एक भी टाबर ने ध्यान कोनी, ऑनलाइन में देखियो कोनी, सुंदरकांड में चौपाई कती है, बस तारक मेहता का उल्टा चश्मा, यार के डबुड़िया कह ले। मम्मी मैं ऑनलाइन पढ़ रहा हूँ। अब मम्मी तो लाण हो रहा हूँ, आज कोनी, तू पढ़े ना भले। सब्जी बनानी तो ऑनलाइन। अब कई भायां ने सब्जी बनानी भी कोनी, कई म्हारे यार जोधपुर में सब्जी बनानी कोनी आवे। कटे बेटा, यदि आपको सब्जी बनानी नहीं आती है, 1 मिनट सर, ऑनलाइन पे सर्च कर लेना, ऑनलाइन पे सर्च करके सब्जी बना लेना। ये हकीकत की बात है। बाई की सब्जी बनाओ ने, मम्मी क्या बनाऊं? बोले भिंडी फ्राई। अब सासू तो कह दियो भिंडी फ्राई को, यार बाई वो लांबो लतरो वे जेड़ो कालो कट मोबाइल रसोई में रख दियो, भगोला के कने, अर बीं में सर्च कर दियो भिंडी फ्राई। अब गूगल में बोल रियो, अब गैस को चालू कीजिए। अब इन्हें पूछे है, अभी धकेला ने पूछे, भिंडी तो गैस माथे बणी, कांई मटकी माथे बणाई, पण गैस सफा बैठा गूगल में, कांटा निचोड़ा जगह उठे, निवड़ियोड़ा उठे। अब गैस को चालू कीजिए, अब गैस के ऊपर कढ़ाई चढ़ाइए। अब भिंडी तो कढ़ाई में बणी, कांई तगारा में बणाई। अब कढ़ाई में इच्छा अनुसार तेल डालिए, तेल तो इच्छा अनुसार ही डालिए, नहीं तो सिमकियां मारेली पूरो गैलन को उड़े। हिनान करी कढ़ाई में। अब उस तेल को ताता कीजिए, गर्म कीजिए और उसमें भिंडी डाल के धीरे धीरे चम्मच से, वो गूगल में बोले ज्यूं बाई ऊभी भी रामो देख रही हलावे। बे भिंडा मूं हाची बारणा हूं ढूकी। हाँ, अब इसमें मिर्ची मसाला हल्दी डाल के फिर फ्राई। जित्ते गूगल में आ गयो एडवर्टाइज, एडवर्टाइज आवे पीछे 33 सेकंड में एडवर्टाइज आ गयो, एडवर्टाइज आ गयो खेती बाड़ी को। बाकी से भी आधी पीढ़ी। 12-12 सप्लीमेंट्री आयोड़ी। वो गूगल में आयो एडवर्टाइज, एडवर्टाइज आई गयो खेती बाड़ी को, यार रूंखड़ा में मुट्ठी भरी मींगणिया डाली है, बा बाई गी बारू अगोड़ी में तो मींगण लार भिंडी में टेक दिया। अब बणाणा तो भिंडी भराई, बणगा मींगण भराई। ये है नजारा, ये है अध पड़्योड़ा नजारा। इसलिए टाबरां ने थोड़ा गौशाला में ले जाओ सुबह सुबह, ताकि टाबरां में संस्कार जीवता रहे, मोबाइलों में बिगाड़ देवां आपां। ये गांव की कहानी मेरी भी यही है, आपकी भी यही है। मैं क्यों बोलता हूं कि मेरी युवा जनरेशन धीरे धीरे बिगड़ रही है, इसलिए इनको बोलता हूं। भजन गाणो जिंदगी में ही अपणो उधारो उबाळो कोनी, तालियां बजाणो जिंदगी में उधारो उबाळो कोनी। कुछ नया घर में सिखाएं। सुबह सुबह 5 बजे टाबरां ने उठाण गौशाला ले जाओ, 40, 50, 100, 200, 500 गाय रे चरूंमेर परिक्रमा लगाओ। एक महीने के बाद उस बच्चे का रिजल्ट देख लेना, संस्कारों में परिवर्तन, बोली में परिवर्तन, हाव भाव में परिवर्तन, आदर में परिवर्तन। अरे दूजो तो घणो चीज है बच्चों, सबूं पहली केवेला पिताजी नागौर जाओ जणे म्हारे वास्ते श्रीमद् भागवत गीता लाजो, रामसुखदास जी महाराज लिखियोड़ी। ये संस्कार आ जाए अपने घर में। इसलिए बच्चों को गौशाला ले जाएं। जन्मदिन मनाणो तो गौशाला मनावां। मैं इसके खिलाफ हूं, डबूड़ा फोड़ना, happy birthday to you, cake काटना, कांई हरू या अंग्रेज बणिया हो नीचे, दिन रात खेतां में निनाण करे, शाम रा डबूड़ा फोड़े। हैं? ये खिलाफ है। इसको आप जन्मदिन मनाना है, गौशाला में ले जाएं। अपने बच्चों का जन्मदिन है, उस दिन आप पेड़ पौधे लगाएं ज्यादा से ज्यादा। ओम डिगना ने अब तक 10,000 पौधे लगवा दिए हर गौशाला में, 10,000 पौधे। क्योंकि पर्यावरण बचा तो हम बचेंगे, गौ बची तो संस्कृति बचेगी। पर्यावरण बचाणो बहुत जरूरी है। एक बच्चा रो जन्मदिन में एक पौधो लगाओ गौशाला में, उस पौधा री देख रेख करो, देखो फिर ऑक्सीजन की कमी आ जावे, जिंदगी में कोनी आवे। ये चीजां मैं क्यों कह रही हूँ? ये चीजां आगे और काम आवेला, आवण वाली टाइम में और काम आवेला, 15-20 सालों के बाद में जरूरत पड़ेला, ई फोटो की जरूरत पड़ेला, जठे गाय मंडोड़ी है। 20 सालों के बाद में इस चीज की जरूरत पड़ेगी। मैं जिंदा रहूं ना रहूं, यूट्यूब पर शब्द जिंदा रहेला कि डिगना को 20-25 साल को मोटियार कह गयो कि गाय री जरूरत अबे पड़ी है। मकान की प्रतिष्ठा हुई, गौमूत्र कठूं ले आओ, गौमूत्र ऑनलाइन मंगाओ। बेटी रो ब्याव करां, चौरी में कांई चाहिए? छाणा, छाणा। अरे छाणा कठूं ले आओ? ऑनलाइन मंगाओ। क्यों, ऑनलाइन में उठे गौशाला घाल्योड़ी है? बे ऑनलाइन में काठा गेल सफा बैठा, बे छाणा मेली पाडा रा दो पैकेट। अबे विचार करो, पाडा रा छाणा चौरियां मंडी, जब ब्याव हुदरी बिगड़ी, कांई रही? अपनी घर की गाय घर में राखो, गौशाला में राखो, छाणा ले आओ, घर का ले आओ। बोलो गौ माता की। यदि मेरी बात अच्छी लगी तो जयकारा लगाना, बोलो रूपश्री जी महाराज की जय। इसका मतलब मैं जो बोल रहा हूं ये हकीकत संस्कृति के पक्ष में है। क्यों मने माइक दियो तो मैं नहीं बोलां ने दूजा कोई बोलबाळा कोनी। ए दिन का चौराहे माथे मैं कहवां तो थे हुणबाळा भी, भाई सा काम घणो, मैं तो घरां जाऊं। महात्मा लोगों ने लिखा, देत को हरि देत मार मार के हेला, देवे जका ने धणी हेला मारे भाई झोली भर ले। देत को हरि देत मार मार के हेला, अरे ना देत को क्या देत गाफल फिरो गेला। आप किने न्यूतो दियो तो आपने न्यूतो गेले बेतां ने लोग देवेला। भाई जी, जीम ल्यो। आपने दान दिया तो भगवान के मंदिर 24 घंटे खुले हैं। ये धणी 24 घंटे देने वाला, हम मांग के देखेगा, मैं तेरे दर पे आया हूं, झोली भर के जाऊंगा। ये ऑनलाइन पेमेंट आ रहा है। भाई जी जो बीच में से उठे, हेलो, हेलो, या तो मेरी भाषा समझ में नहीं आ रही है। ये गौ माता का जागरण है जी। अभी आपको बैठे हुए 2.5 घंटे हुए सिर्फ। जरा कियां चाली, इयां चाली, 7 नंबर का बिचूं उठ आयगा, म्हारो कांई ढंग भाई उठे। मैं तो घर जाऊं, टेलीफोन आयगो। अरे वो गौ माता के लिए लड़ाई है साहब। 2, 4, 5 घंटा शरीर ने कष्ट देवो आप, शरीर ने एक दिन कष्ट देवो। 15 साल भगवान की भक्ति करी, एक पग रे माथे खड़ा खड़ा। 14 साल और कुछ दिन एक पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा, एक पग रो अंगूठो। अब अंगूठा माथे आदमी कियां खड़ो रह सके? 1 सेकंड कोनी रह जाए अंगूठा माथे खड़ो, हैं? एक पग रा अंगूठा माथे 14 साल और कुछ दिन भक्ति करी। मात्र 5 साल की उम्र थी ध्रुवजी महाराज की, 5 साल। सुबह सुबह एक ध्रुव तारो उग्या करे, ध्रुव तारो। कोई बूढ़िया ने पूछो ध्रुव तारो कणे उगे? ये बूढ़ा बुजुर्ग बैठा ना, बाने पूछो ध्रुव तारे को कांई टाइम विया करे। वो ध्रुव तारो उगे, उण समय चौरी मूं टाबर फेरा खार उठिया करे, तो बामण बाने साख दिरावे, ए बेटा ध्रुव डिगे तो वो जोड़ो डिगे। रात का पनीजे जका सबरे ध्रुव की साख लाग्योड़ी है। अबे दिन का पनावे साहब, जचे जणे डिगे। क्यों बाके साख लागे कुण की? टेंट वाला पाड़ा री, अर बरातिया में आधा तो घिचोड़ा। खाणा किधर है? रोऊ ने खाणा खातर जायो है। आई कोनी पडला में कांई ल्यायो है, धके मनवार कां की वी है, तंबू केड़ा लागोड़ा, खाणा किधर है? क्यों आधो तो खुद टली वियोड़ो की खाणे में टली हुई है। तो थोड़ी साख, जिंदगी में थोड़ी साख दे आप किसी की। आज साख लागोड़ी भेरू बाबा की, रूपश्री जी महाराज की, कि आपां शरणो भेरू बाबा को ली। एड़ो कोई धरती पर पैदा ही कोनी हुयो जिके दुख हाथ कोनी आयो। घणा रिपिया वो भी दुखी, घणो पैसो वे ना, अलमारियां भरी, तिजोरियां भरी, एटीएम भरिया, वो भी दुखी। अर कने नी पैसो, वो भी दुखी है। तो घणा पैसा वाळो दुखी तो कोनी पैसा वाळो भी दुखी, घणी रोटी जीम ले तो भी दुखी, हाथे नी आवे तो भी दुखी, घणो परिवार वे तो भी दुखी, राशन कार्ड में हम दो बस तो भी दुखी। अर ब्याव करियोड़ो दुखी, अर कोई रो नारेळ नी आयो कि नी पूछ लो, भाई साहब, how are you? वो कहे, I am do not fine, is my bachelor life. एकलो ही हूँ, निनाण करने जाऊँ, 350 लाऊँ और बस तानसेन खाऊँ। तो दुखी घणा धरती माथे, कोई तन दुखी, कई तन का दुखी होवे। थे मन में पूछोला कि तन का दुखी कियां होवे, तो दुख घणो साहब, तन में तो बहुत बड़ो दुख है, शरीर में हजारों रोग लिया बैठा हम। एक भाई हो जी, थ्रेसर में हाथ कट गयो, एक हाथ कट गयो, एक हाथ तो जिंदगी कोनी निकले। मन में विचार करियो, एक हाथ तो जिंदगी नी निकले। लोग मने टूंटियो बतलावे, ओ इतो हाथ लटके, बांवां खाली होयोड़ी है। एक हाथ तो जिंदगी बेकार है, वो विचार करियो तो मरनो चोखो। अर दौड़ो दौड़ो मरने वास्ते रवाना वियो। अब एक हाथ कट्योड़ो, एक हाथ साबत हो, लेकिन मरनो, मन में तेवड़ लियो, मरनो तो मरनो। धके रेल की फाटक आवे, बण फाटक सामी भाग्यो भाग्यो जावे मरने वास्ते, सुसाइड करने, आत्महत्या करने। अर बणू देखे तो रेल री फाटक सामी दो हाथ कट्योड़ो आवे, दोनों बांवां खाली लटके। वो भाई एक हाथ वाळो मन में विचार करियो, ओ कांई है, ओ कांई चालो है, म्हारे तो एक हाथ नी है, जो तो मरने जा रियो हूँ। अर ईंके दो हाथ नी है, दोनों कट्योड़ा है, अर बेटो नाचतोड़ो आ रियो है। वो खवां ऊंचा ऊंचा करतो आवे, क्यों खवां ही दिखे, बस हाथ तो हा कोनी, दोनों थ्रेसर में आई गया। दोनों हाथ कट्योड़ा नाचतो नाचतो आवे, मेरे एक हाथ नी है, मरने वास्ते जाऊं, ओ कांई छेड़ो है। वो बीने रोक्यो, भाई साहब, गाड़ी ने रोको आप। कांई, ओ छेड़ो कांई है? म्हारे तो एक हाथ नी है तो मरने जा रियो हूँ, अर थारे दोनों हाथ नी है जो तू नाच रियो है, खवां कुदा रियो, कांई बात है, तने आनंद ज्यादा आ रियो जिंदगी रो? वो के आनंद कोनी आ रियो, दुखी मैं थारूं बत्तो हूँ। बोले, कियां दुखी, तू तो नाचे? वो के नाचूं कोनी, जणे खवां ऊंचा क्यों करे? वो भाई बोलियो, दोनों हाथ कट्योड़ो, अरे खवां ऊंचा कोनी करूं, म्हारे मोरां माळा व्योड़ी, कुचरे कुण है? खावे जणे ऊंचा खवां करूं, बा कुचरे कुण है? मोर खेड़ी रगड़ूं, लारे चीर आई जावे। तो साहब दुखी घणा धरती माथे, कई तन का दुखी, कई वे मन का दुखी। अबार धरती माथे सबूं मोटो मन को दुख है। ओ मन नी माने साहब, गांव में बैठा तो ही मन माळवे चित्त। नूंदड़ा में रहे जको विचार करे, नूंदड़ा में रहवा वाळा रो मन विचार करे, एक छोटो मकान मकराणा में, एक मकान मकराणा बणाऊं, जिंदगी री मौज ले लूं। और मकराणा में रहे जका मन में विचार करे, एक मकान जयपुर में बणाऊं तो, एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। फिर जयपुर में रहवा वाळा मन में विचार करे, एक मकान दिल्ली में ठोकाई दूं तो केड़ोक रेवे। क्यों मन है? दिल्ली में रहवा वाळो मन में विचार करे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता वाळो मन में विचार करे, एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। अरे बम्बई वाळो मन में विचार करे, एक मकान मद्रास में बणाऊं तो केड़ोक रेवे। मद्रास वाळो मन में विचार करे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका वाळो मन में विचार करे, एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ोक रेवे। अर चांद वाळो मन में विचार करे के अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन है साहब, कोनी माने, मर्जी तो कोनी माने। मन ने हमजाणो दोरो घणो। आज मन आपारो मान्योड़ो, रात री 1:30 बजी तो आपां ही आंगणा में बैठा, क्यों आपारो मन आपारे कंट्रोल में। भेरू बाबा री छत्र छिया आपणे माथे पड़ गई, जणा आपां 1:30 बजे कांकड़ में बैठा। काले रात रा लाख रुपया थांकी जेब में घाल दूं, 2-2 हजार गुलाबी नोट गांधी जी मंड्योड़ा। थाने कह दूं, एकला ने रात काटणी, काट ल्यो, काट ल्यो। ए थारा लाख रुपया हेठा पकड़, घरे जाऊं, नींद आवे। क्यों? बिण टेम आपणो मन कियो कोनी करे। आज आ सत की जाजम है, ये जाजम है ना, ये मामूली चीज नहीं है, ये सत की जाजम है। 36 कौम ई जाजम माथे बैठी है साहब, ये होती है सत की जाजम। एक जाजम माथे आपां 36 कौम रा भेळा बैठा, ये भेरू बाबा की कृपा है। जण मन मान्यो साहब, बाकी मन ने हमजाणो घणो दोरो, मोटा मोटा संत खप गया धरती माथे, पण मन काबू में। घणा ही राजा विया ना, राजा भरतरी को नाम ही क्यों आवे? क्यों बे आपरा मन ने मार लियो। घणी सतियां वी धरती माथे, अनुसया को नाम क्यों आवे? क्यों बे आपरा मन ने समझा लियो। घणा ही सूरा विया धरती माथे, पाबूजी तेजाजी रो नाम क्यों आवे? बे आपरा मन ने हमजा लियो। जण महात्मा ने कहा, गृहस्थी बण जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बण सुखदेव जी महाराज जेड़ो, अरे ध्यान लगा ले धुरजी महाराज जेड़ो, नेम राखो नेमाजी महाराज जेड़ो, टेक पकड़ो पेलाजी महाराज जेड़ी, बेटो वे तो शरण जी महाराज जेड़ो, माता बणे तो मैणावती जेड़ी, भाई बणे तो भरत जी महाराज जेड़ो, दास बणो कर हनुमान जी महाराज जेड़ो, अरे ज्ञान करो गोरखनाथ जी महाराज जेड़ो, कथनी करो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, सूरा बणो तेजाजी पाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करो। ए आपरा मन हमजायो, आंको नाम चले धरती माथे। आपणा बडेरा विया हात पीढ़ी में नाम भेळो आयो तो कोनी। मरगा लाटा में खड़ा में, चौकनिया उतेल उतेल। भाईरो बदलगो, भाईरो कोनी बदलियो, थू बदलगो। भाईरो बो ई बाजे हो। कई लोग कहे समय बदल गयो, समय कठे बदलियो? 1947 में भारत आजाद हुयो, 1.25 उण दिन बजती गांधी जी टाइम में, यार 1.25 आज ही बजे। समय नहीं बदला, आदमी की नीति बदल गई है। भगवान कृष्ण ने गीता में लिख दिया, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, अरे नीत तेरी साफ है तो घर में मथुरा। नीत बदल गई साहब, एक खूणो खूणो धाप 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 20 बीघा गौचर भेळी कर ली। ए लारे घर में घाटो है, बाने ठा ई कोनी, बाने दिखे घर में बीमारियां उठ रही है, फलाणो दूजो तीजो हो रियो है, लेकिन वे खूणा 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 अलग। अठे तो म्हारा भाजी एवड़ चराता था, आ तो जमी म्हारी है, भाजी चराता देखिए, होरा गया लारे धूड़ी झूड़ी। बारे गंगा जल में कड़ाव में कुत्ता पड़ गया। ये हकीकत की बात है, मैं क्यों कह रहा हूं कि अपनी नीति खराब हो गई, समय नहीं बदला। कई लोग बोले समय बदल गया, नहीं बदला। इसलिए नीति थोड़ी साफ रखा, क्योंकि नीति रो फल हमेशा भगवान आपां ने दिया करे, पड़ोसियां ने कोनी देवे। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रेत उदास। दुनिया में तीजो दुखी है धन को। अठे बैठा जगह सबरे छेड़ो लागोड़ो, चाहे थे आ चाहे मैं आ, क्योंकि पैसो सबने प्यारो, पैसो सबने प्यारो। यार जे बेटो नी कमावे पैसो तो माँ बाप कर दे दोनूं का पहले। अरे बेटा तू कमावे जेड़ो कोनी, नरेगा में जावे जेड़ो कोनी, फापड़मल न्यारो हो जा। ओ पैसो है साहब, time is money and money is the God। रिपियो है जका री पूछ है। आज आपके पास लाखों रुपया है, लोग आपकी फेसबुक आईडी पर पोस्ट करेंगे, is my best friend का हैप्पी बर्थडे टू you. क्यों? आपके पैसा है यार, वो ही दोस्त थी दिवाली हो जावे, 350 में निनाण करने जावे, बीरी कणी पोस्ट आई मेरे दोस्त का जन्मदिन है। क्यों? बीरी औकात नहीं, वो 350 रो बड़ियो बण्योड़ो है, बीकी कोई पोस्ट कोनी करे, रिपिया री पोस्ट वे सा फेसबुक माथे। इसलिए जिंदगी में दोस्त बनाओ तो एक ही बनाओ, फेसबुकिया 5000 काम का कोनी। ये सब जूता ठोकावे जिनका। अब कई मन में विचार करो, म्हारे 5000 फ्रेंड है यार, कोई मकराणा री फाटक माथे ठोक्यो नी, 5000 में एक ही छुड़ावण वालो कोनी। आपां ने कोई मकराणा फाटक माथे कूटिया वे बोरवड़ की कांकड़ में, तो 5000 में एक ही फ्रेंड छुड़ावण वालो कोनी। बिन जगह कोई छुड़ावतो वे तो पोस्ट करो नीचे, म्हारे लड़ाई होगी, थने आणो पड़ी, मने ठोके नीचे और फेरू मैसेज आई, वहां गया ही क्यों था? तने रोवण गयो, चक्कर लावण गयो बजे। यार पछे मुंडो ठोक्योड़ी पाछी फोटो चढ़ाओ फेसबुक पर, मैंने तेरे को बोला था तू नहीं आया, लेकिन मेरी ऐसी हालत कर दी। नीचे और कमेंट आई, वेरी नाइस पिक। ये फेसबुक ये सब मजा लेवणी है। जिंदगी में मित्र बनाओ, एक बनाओ। जिंदगी में रोटी खाओ, सुख री खाओ। हाय धन, हाय धन करबा हूं कोई धन भेळो कोनी वियो। रोटी खाओ तो एक खाओ, सुख री खाओ। नींद एक घंटो ही लो, लेकिन प्रेम की नींद लो साहब, जिसमें भगवान आपको मिलने वास्ते आवे। नींद 1 घंटो, जागरण 1 घंटो ही सुणो, प्रेम री सुणो। रूपश्री जी महाराज भगवान का भजन करता, आपरी माटी में जाया जलिया रूपश्री जी महाराज जाति रा खिलारी हा। रूपश्री जी जाति रा खिलारी संत हा, इण माटी में भगवान को भजन करियो। और 12 भैरों सींचने तीन तिलोकी रो नाथ। आता के नी आता? आपां ने 300 रुपया में कोई पड़कियो करने वास्ते, जीरा में पड़कियो देवने बड़ियो घाल जावां, वही रात का पावड़ो कड़ा में छोड़ ट्यूबवेल में जार हुजे, कई नींद आयगी, ट्यूबवेल खाली पैगी। तंदर हो लिया ना, पड़किया रो टाइम है। पहली कदी चक्रवात, आंधी, तूफान ए नी आता। आज सालों साल आंधी, चक्रवात, तूफान आ रिया है। और कोरोना क्यों आयो? ए बैठा बूढ़िया ने पूछो, 100 सालां की उम्र में ऐसो रोग देखियो के मिनख मिनख मुंडा बांध्योड़ा फिरे, ऐसी बीमारी देखी? एक दूजे हूं लोग हट रिया। साहब, ये अपनी करनी का फल मिल रहा है अपने को। ज्यूं ज्यूं गायां दुखी है, ज्यूं ज्यूं माता पिता दुखी है, ज्यूं ज्यूं बहन बेटी माथे अत्याचार हो रियो है, ज्यूं ज्यूं संत ब्राह्मणां माथे, शास्त्रां माथे अत्याचार हो रियो है, त्यूं त्यूं मिनख माथे भारो। इसलिए अपने कर्मां रो भारो उतारने वास्ते महात्मा ने सत्संग में कह्यो, गौ दान दे आप, ब्राह्मण दान दे आप, कन्या दान दे आप, संत ब्राह्मणों का दान दे, घरे बुलाया अतिथि री सेवा करे साहब, आदमी रो भार उतरने का अनेकों मार्ग है। मीराबाई लिखे, आदुवंती आवे, सतवंती आवे, सब सती कहवावे। अरे दासी जाण म्हां पर कृपा कीजो, जस मीराबाई आवे नी आव म्हारा कृष्ण कन्हैया थने भगत बुलावे। बोलो गौ माता की। अब मीराबाई जेड़ी बायां घणी भी मारवाड़ में। आज गांव में चार पांच मीराबाई तो मिले, चार पांच तो मीराबाई मिली। बे मेड़ता रा मीराबाई काई पियो? हाँ, विष को प्यालो। मेड़ता रा मीराबाई जेर को प्यालो पियो। आपणे गांव में चार मीरा बैठी है, प्यालो सुंगार देख लियो। सुबह समाचार दूजा ही आवे। बाईजी गो वेंट गॉन। बोले, कांई हुयो? प्यालो सूंघ लियो। बा मीरा, तू मीर की वांरी होड करे, अरे वा तो पीगी विष का प्याला, तू पीगी वे तो। क्या बात है, जाणकार तो अठे खड़ा है। जय हो, जय हो, जय हो। सिद्ध पुरुष यां खड़े हैं, श्री श्री 1009 महामंडलेश्वर तपधारी, हिमालय की पहाड़ियों से घनिष्ठ भक्ति करके अब बेमोड़ की पावन धरती पर तशरीफ लाए हैं। आपका मैं मंच की ओर से कोटि कोटि आभार व्यक्त करता हूं। हाँ, लारे तार छूटोड़ा है, एक तार पग रे अड़ गयो ना, मैं देखा खड़ा खड़ा नाचे है, माथा में चोटी ऊंची व्योड़ी रे। हाँ, थोड़ा कृपया इनसे दूरी बनाए रखें। ये कोई अपने, क्योंकि धरती पर दो ऐसी चीजें जिसमें मिलावट ना तो हुई ना कभी होगी। कोई बता सके? दो चीज में ना तो मिलावट हुई ना होगी, एक तो करंट, एक अग्नि। जैसा कोठा से आती है, जठे गौ माता रो जागण है, वो ही म्हारो बेमोट है। देखो कितनी कृपा बेमोट री। आज विदेशों में जाण, 106 देशों में लाइव चल रहा, बेमोट ने कोई नहीं जाणतो, लेकिन अब जाण रिया है रात री 12 बजे। क्योंकि नीम की लकड़ी, नीम की लकड़ी चंदन से कम नहीं। आज बेमोट नगरी लंदन से कम नहीं, दी पेरिस ऑफ इंडिया। 1151 रुपये विदेश से आए, जोरदार तालियां। भाई परमानंद जी जांगिड़, गांव दीनवा जाटान, तहसील लक्ष्मणगढ़, जिला सीकर, चिंता is not फिकर, आरजे 23, परमानंद जांगिड़, 1151 रुपये विदेश। राहुल गांधी रे नांदेड़ ऊं आया। इटली, जोरदार तालियों से स्वागत परमानंद जी जांगिड़ का। अब देखो, सोनिया गांधी रे पीर ऊं आया, 1100, बाई जी ताली बजाओ, बाई जी रो तो है। अरे बाई जी रे पीर ऊं आया, ताली बजाओ। कोनी बजाओ, म्हारो कांई भेष लेर आया है। दादी, थे तो बजाओ दादी। ओ दादी, काच बताऊं, काच। 90 साल की उम्र में घर छोड़ जागण में आया, बोले, म्हारो बेटो आ रियो है, हैं? जय हो, बेटा रा दर्शन करने वास्ते आया हो। मने आज म्हारा मायता रा दर्शन हो गया, बहुत बहुत धन्यवाद। बड़ा भाग खुल गया म्हारा, म्हारी दादी रा दर्शन हो गया। जय हो भगवान, थारी 1000 बरी उम्र वे, मैं तो कहूँ 170 साल और बैठा हो। अगलो सरपंच रो चुनाव थारे ही। हाँ, वोट भले एक ही मत दियो, पण खड़ा तो रहो। बोलो गौ माता की, बोले कृष्ण कन्हैया लाल की। साहब जयकार लगाता रहे, आपकी जयकारों में ही मेरा पावर है। थे मन में सोचोला म्हारी कोई लाखों रुपया री फीस है, थारो पैसो लेर म्हारा टाबरां ने फ्रांस, पेरिस, अमेरिका, इटली, रूस में कोनी पढ़ाणा। जो आपकी यहाँ फीस मिलती है, अगली गौशाला में सुपुर्द कर दी जाती है। 70 गौशाला को आजीवन मेंबर हूँ, 29 साल की मेरी उम्र है। सिर्फ मैं गायों के लिए गाता हूँ, मुझे गाने का केवल शौक है। साहब, पैसों के लिए गाता ना, चार पांच फॉर्च्यूनर आगे लारे घूमती। सिर्फ ये पैसा आ रहा है, ये भी आपके गांव की गौशाला में जाएगा। मुझे ये इनाम भी नहीं चाहिए, इनाम आपकी तालियां, आपका जयकारा, बस। प्यू प्यू करे, मीराबाई प्यू प्यू करे, लेकिन पपैया ने अड़ी कुण की? भगवान की। कि भगवान, अब बरसात बरसे तो मैं म्हारी प्यास, क्योंकि धरती पर, भाई लाइट बंद करा। पपैयो एक ऐसो जानवर है धरती पर, ऐसो पक्षी है, ई धरती पर पहलो पक्षी है जो कभी जिंदगी में पाणी चोंच टेकर कोनी पिए। ई धरती पर जित्ता 84 लाख योनियां है, जिमें एक योनि में पपैयो है जो कभी नीचो मुंडो कर पाणी कोनी पिए। सिर्फ बरसात की आतोड़ी बूंद ने वो आपरी चोंच में पकड़े और पछे आपरी प्यास बुझावे। अब बरसात 12 महीना हुवे, चाहे 2 साल हुवे, चाहे 5 साल हुवे, बरसात की बूंद ने वो पकड़ी, ऊपरूं आतोड़ी बूंद ने। अब आपके मन में सोचोला तो वो जीवतो कियां रहवे? बींके बाद में भी जब बरसात नी होती वे तो पपैयो समंदर में जावे, तालाब में जावे, आपरा पांखड़ा सूं पाणी ने, पांखड़ा सूं पाणी ने उछाली और कैच कर चोंच में और पछे वो प्यास बुझाया करे। उण समय वो प्यू प्यू करने लागो तो मीराबाई उण पपैया ने कहने लागी, रे भाई, चोंच कटाऊं मैं थारी पपैया, ऊपर डालूं लूण, पिवजी मारा, मैं पिवजी री, थूं गोदण वाळो है कौण? पतिदेव तो मारा है भगवान परमपिता परमात्मा। अब कई मन में सोचोला कि मीराबाई भगवान ने पतिदेव कियां कयो? मीराबाई रो ससुराल चित्तौड़ में हो, सिसोदिया ठाकर भोजराज जी के सागे परणायोड़ा हा। कई मन में क्वेश्चन, प्रश्न भी आवे। मीराबाई जिण समय 6 साल का हा, घर में बैठा आपरे माताजी रे कने, पड़ोस घर में ढोल बाज्यो, बींद परणीजण आयो। उण समय मीराबाई माँ ने कह्यो, माँ, पड़ोस में ढोल बाजे, कांई बात है? बोले, बेटा, पड़ोस में बाईसा रो ब्याव है, बींद राजा तोरण माथे आया है। मीराबाई कह्यो, माँ, मेरो बींद राजा कठे? 6 साल की उम्र में बच्ची जिद कर लियो, बाल हठ है, बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ, तीन हठ वे धरती पर, तीन हठ, एक हठ ऊं थे गुजरियोड़ा हो। हाँ, एक हठ ऊं आप भी वाकिफ हो, और कई होने वाले हैं लास्ट बार। तो मीराबाई जिद कर लियो, माँ, मारो पतिदेव कठे, मारा बींद राजा कठे? उण समय मीराबाई रा माताजी मीरा रो हाथ पकड़्यो और भगवान चारभुजानाथ री मूर्ति रे सामी खड़ा कर कह्यो, ए तेरा पतिदेव है। उण दिनूं मीराबाई बचपन में भगवान कृष्ण नूं मना गना ब्याव कर लियो। माहिड़ी मैं तो सपना में परणी गोपाल। भगवान सूं आपरा सपना में ब्याव रचा लियो। लौकिक संसार में मीराबाई की शादी चित्तौड़ में राजा भोजराज जी रे हाथे हुई। 6 महीना तक मीराबाई ससुराल गया। 6 महीना के बाद में मीराबाई रा पतिदेव खत्म हो गया। रावळा में प्रथा वे कि बाईसा रा कंवर सा चल्या जावे तो पछे बाई पाछी ससुराल और पूरी जीवन पीहर में बितावे। मीराबाई पूरो जीवन मेड़ता में बितायो। लास्ट में मीराबाई द्वारिका में जाए भगवान कृष्ण की मूर्ति में समाहित होगा। आज भी कभी आपको द्वारिका जाने को काम पड़ जावे, द्वारिका दर्शन करने को सौभाग्य अवसर मिले तो आप मंदिर में घुसोला, मंदिर के सामी जीवणा हाथ में एक भगवान कृष्ण की मूर्ति लाग्योड़ी है, उण मूर्ति रे मांय गौर कर देखोला, इतो साड़ी रो पल्लो आज भी बाहर लटके, वो साड़ी को पल्लो मीराबाई को है। अब नागौर की बेटी ही मीराबाई, गर्व वेणो चाहिए, नागौर की बेटी मीराबाई, छाती ठोक ने कहणो मीराबाई मांका गांव री, आगलो बोल गई जावे। भगवान की मूर्ति में समाहित होगा साहब। ऐसी मीरा, मीरा धिन मीरा धिन मेड़तो, धिन धिन मरुधर देश, अर दूदा जी री लाडली बा कर लिया भगवान। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। हाँ भाई, कांई साहब?